खम्मा घणी सा, आज मैं आपने गेहूं रे आटे री खीर बणान बताऊं। खीर हारू मैं लीनो है लगभग 1 लीटर दूध, आधी बटकी है गेहूं रो आटो, 3 चम्मच है शक्कर, थोड़ा सा काजू बादाम में कूट्योड़ा, 2 चम्मच घी, चिपटी भरियो लूण, चौथोड़ो चम्मच पीस्योड़ी इलायची। हमें गैस लगान माथे में कढ़ाई लियो अन ओ घाल देऊं घी इने मायने अन गेहूं रो आटो। गैस ने होळे राखणो अन इन चम्मच फेर आटे रे मायने आटे ने हेकणो। इण आटे ने घणो नी हेकणो, ज्यों हलवे में हेके ज्यों, सिर्फ 2 मिनट होळे गैस माथे इण आटे ने हेकणो, हल्को सोक रंग बदले जितरो। पछे इणमें घाल दें ओ दूध। दूध घालती लगतो खातो खातो चम्मच फेरनो अन गैस ने थोड़ो खातो कर देणो, जको इनमें गलेटा नी पड़े आटे रा। 5-6 मिनट में ये खीर जाडी पड़न ढूकी। चमचो लगतो फेरता रहे, नी जण आटो नीचे चिप जाई। देखो, इण तरह जाडी पड़न ढूकी। पछे नोक दें लूण, पीसड़ी इलायची अन शक्कर। अन हमें लगतो चम्मच फेरता रहा। पछे घाल दें काजू अन बिदाम कूट्योड़ा। 8-9 मिनट अधबिच गैस माथे इण खीर ने आपे पका दिए। आ जाडी पड़गी ने हीज गई है। खीर रे मायने चिपटी भर लूण नोकणे, इनो स्वाद हकरो होवे। आ इण तरह री वे, वे टाइम गैस बंद कर देनो। लो सा खीर तैयार। हमें दे दें ढक, गैस कर दें बंद। यूं तो आ खीर ऊनी ऊनी ज हकरी हुवे, पर आ ठाडी करने भी खा सको। मीठो आप आपरे हिसाब हूं हल्लो थोड़ो नोक सको। जे आपने मारो वीडियो हकरो लागे तो लाइक करजो और सब्सक्राइब करजो।